सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लोकसभा में राम मंदिर ट्रस्ट बनावे के जानकारी देलन। ट्रस्ट के नाम श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र होए। ई ट्रस्ट में 15 सदस्य रहतन। राम मंदिर बनावे लेल ट्रस्ट के अयोध्या में 67 एकड़ जमीन भेटायल। दोसरा तरफ मस्जिद निर्माण लेल सुन्नी वक्फ बोर्ड के 5 एकड़ जमीन अयोध्या में भेटायल। 11वां डिफेंस एक्सपो जौन लखनऊ में 9 फरवरी तक चलत, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वर्चुअल राइफल से बिना गोली खर्च कैले निशाना लगौलन। ई एक्सपो में 40 देश के रक्षा मंत्री भाग ले रहलन है। एकरा में टैंक, तोप, लड़ाकू विमान, रॉबोट के साथे आउ ढेरे हथियार के प्रदर्शन कैल जा रहा है। आज सांझ पहर 6 बजे दिल्ली में चुनाव प्रचार थम जाए। सभ्य पार्टी के नेता आज जम के जोड़ लगौले है। बीजेपी के तरफ से मनोज तिवारी, रवि किशन, निरहुआ, the great खल्ली, खिलाड़ी शाहिना नेहवाल आज प्रचार करता। दिल्ली में बीएसपी उम्मीदवार नारायण दत्त शर्मा पर कल सांझ पहर असामाजिक तत्व के लोग हमला कैलन, जकरा से उ घायल हो गए। नारायण दत्त शर्मा पहले आप पार्टी से विधायक हलन। ई मनोज सिसोदिया पर पैसा लेके टिकट देवे के आरोप लगौलन हल। इलाहाबाद हाई कोर्ट से जमानत भेटैला के बाद जेल से बाहरे आ गलन चिन्मयानंद। सुकामा में सबला बड़गर आदिवासी मेला के आयोजन करल गेल है। मध्य प्रदेश में सीएए के खिलाफ प्रस्ताव पास कर देवल गेल। शाहीन बाग से गुंजा कपूर के बुरका पहनले गिरफ्तार कैल गेल। तेजस ट्रेन नियन अब 20 गो शताब्दी एक्सप्रेस आईआरसीटीसी चलावत। मुजफ्फरनगर में एगो दूल्हा बग्घी पर सवार होके दनादन अपन रिवॉल्वर से गोली दाग रहा हल, जकर वीडियो वायरल हो गया। जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालय के काजल भारद्वाज जेआरएफ में 100% अंक लौलन। जल जीवन हरियाली अभियान के बिहार के स्कूली पाठ्यक्रम में शामिल कैल जा सका है। नेशनल हॉर्टिकल्चर फेयर जे बंगलुरु में लगल है, वहां मगहिया पान अपन खूबे जलवा बिखेरल। स्वीडन के ह्यूज नदी पर एगो तैरित होटल बनावल गेल, जेकर उद्घाटन होला के 1 घंटा बादे 1 बच्छर लेल सभे कमरा अग्रिम बुक हो गए। एकर एगो कमरा के 1 दिन के दाम भारतीय रुपया में 75,000 है। इटली के बेनिस में 80 बच्छर पुराना 250 किलोग्राम भारी बम भेटायल, जकरा समुद्र में ले जाके नष्ट कर देवल गेल। ई बम दूसरका विश्व युद्ध में यहाँ रखल गेल होय। चीन के वुहान शहर के स्कूल, कॉलेज, मॉल, बड़गर ऑफिस सबके अस्पताल में बदल देवल गए, जहां कोरोना वायरस के मरीज के इलाज चल रहा है। दक्षिण अफ्रीका के पूर्व राष्ट्रपति जैकब जुमा के खिलाफ गिरफ्तारी वारंट जारी कैल गेल है। फ्रांस के कार्निवल के तैयारी जोर पर है। ई परब फ्रांस में 150 बच्छर से मनावल जा रहा है। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप हाथ न मिलौलन, जकरा से स्पीकर नैन्सी उनकर भाषण के कॉपी फाड़ दिलन। शेखपुरा जिला के चेवड़ा प्रखंड के एकाढ़ा गांव में स्थापित शहीद अंकित राज के प्रतिमा के कुछ शरारती तत्व क्षतिग्रस्त कर देलक। गया नगर निगम के नगर आयुक्त कार्यालय के दुआरी पर एगो मरल बकरी और गिलहरी टांग के कर्मी सर विरोध जतौलक। ताइवान के 30 सदस्यीय दल अवशेष के खोज में उदंतपुरी विश्वविद्यालय पहुंचल। बीएमपी परिसर बोध गया में सेना बहाली लेल दोसरका दिन 465 अभ्यर्थी के लिखित परीक्षा लेल चयन कयल गेल। और अब कुछ खेल के समाचार। पहिलका एक दिवसीय मैच में न्यूजीलैंड भारत के 4 विकेट से हरा देलक। श्रेयस अय्यर के शतक टेलर के शतक के आगे कुछ न कर पौलक। दक्षिण अफ्रीका इंग्लैंड के पहिलका एक दिवसीय मैच में हरा देलक। अंतिम मैच में महिला हॉकी टीम न्यूजीलैंड के 3-0 से हरौलक। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम के मिजाज में गर्माहट ऐलक है। 5 फरवरी के न्यूनतम तापमान 10 डिग्री ऊपरे चढ़ल। बाकी मौसम विभाग से जानकारी भेटायल है कि 8 फरवरी के आसमान में बदरी आ सके है, बूंदा बूंदी भी हो सके है और बूंदा बूंदी होला के बाद ठंड फिर बढ़ सके है। अपने साथ बच के रहते थे और चली चली अपने सभे के एक बार फिर से भूलेटन काका के राम राम।